तो देवियों और सज्जनों, आज के खेल को शुरू करते हैं। शब्द कोटी, महाकोटी, छोटे पेटी, कौन बनाएगा पराठा रोटी? त तोर कोरोना ठीक होइस गा? अरे सज्जन जी, क्या बात करते हैं? 3 दिन का डॉक्टर ने ऐसा दवाई दिया था कि कोरोना क्या साला बवासीर भी खत्म हो गया। तोरे मजा हे गुरुजी, दे माखुर खवाबे धरे होबे त। तो आइए चलिए खेल को शुरू करते हैं। आपका पहला प्रश्न यह रहा, आधा किलो शक्कर के लिए। इनमें से कौन ड्रग्स मामले में फंसा था या फंसी थी? पहला ऑप्शन है दीपिका, दूसरा प्रियंका, तीसरा शाहरुख या चौथा अभिषेक। मोला तो तुंहरे घर के बाबू अभिषेक। अरे क्या बात कर रहे हैं सज्जन जी, हमारे परंपरा और संस्कार उसे ड्रग्स तो क्या, यूरिया डीएपी भी खरीदने नहीं देंगे। हाँ तो फिर दीपिका में ताला मार साले ला। एकदम बिल्कुल सही जवाब। देख गुरुजी, हम बुरा माने वाले बात नहीं है ना। तुंहर इहाँ गुड्डू अभिषेक अभी का ठलहा बेरोजगार बइठे हे अउ शिक्षक भर्ती के निकले हे पोस्ट, तो हम भरवा देन गा। अरे सज्जन जी, उसका डीएड बीएड नहीं है, नहीं तो वो कब का भर चुका होता। तो सज्जन जी, आपका अगला सवाल है एक बोरी सीमेंट के लिए। अउ सुनती मा हे, तुंहर इहाँ पत्तो ऐश्वर्या ल बड़ दुख देथव कहिके, फुल काम करवाथव। अरे सज्जन जी, क्या बात कर रहे हैं? टेलीविजन में हमारा पूरा बेइज्जती कर देंगे लग रहा है आप तो। अरे उड़ती खबर रिहिस गुरुजी, पारा मोहल्ला के मन गोठियात रिहिस हे। उड़ती खबर को उड़ने दीजिए, यहाँ मत लाइए। ये जौन प्रश्न पूछे हव, ओम कतका टाइम मिलही गा? टाइम का तो कोई पाबंदी नहीं है सज्जन जी। हाँ, त ये ले 10 ल धर, अउ जा दू ठिन राजश्री ले आ भाई, मुंह खाली खाली लागत हे। अरे सज्जन जी, यहाँ पे धूम्रपान निषेध है। त फेर बीड़ी ले लान बे भाई। सज्जन जी, बोल तो रहा हूँ, धूम्रपान निषेध है। त अइसे कर, तैं माखुरे खवा दे। ये सब दुनियादारी छोड़िए और क्वेश्चन का आंसर दीजिए। अरे त आगू क्वेश्चन ला तो पूछ गा, क्वेश्चन नहीं दिखत तोर बिगड़हा कंप्यूटर में साले ला। तो आपका अगला सवाल है एक मुट्ठी फली दाना के लिए, ये रहा। गुरुजी, ए गुरुजी, सुन ना गा, कौन सा चड्डी पहिरथस तैं? अरे सज्जन जी, बार बार बोल रहे हैं आपको, कौन सा चड्डी, कौन सा टॉवल, उससे आपको क्या लेना देना है? ए हर आखिरी क्वेश्चन हे गौकिन, तैं जोन चड्डी पहिरथस, तैं त्रिभुजी एकदम फैंसी चड्डी, बस अतके भर ला बता दे। त्रिभुजी चड्डी में पीछे थोड़ा थोड़ा दिखता है, इसलिए मैं नहीं पहनता। आपको भी देख रहा हूँ सज्जन जी, जो सवाल पा रहे हो वही पूछ दे रहे हैं पूरे टेलीविजन में। आप तो मेरी इज्जत का धनिया बो देंगे लग रहा है। हाय। तो सज्जन जी, आपका अगला सवाल एक मुट्ठी फली दाना के लिए ये रहा। वाक्य को पूरा कीजिए, रहिमन पानी राखिए, बिन पानी सब सून। येकर होही, रहिमन पानी राखिए, बिन पानी सब सून। धान ल साले गरुआ खा दिस, अउ गहूं म लग गे घुन। अरे सज्जन जी, पहले ऑप्शन तो देने दीजिए, कुछ भी अपने तरफ से अंट संट बोल देंगे क्या? हाय।